गाइस, मैं ही कुमरियाना एक्का और मोर साथ में आहे हमर प्यारी जान उराव। आइज हमी नाही नागराघाटा का रथ मेला घूमेक। मेला में मोर दादा नहीं आवी हले पैसा कैसे खर्चा हवी, उकर मेला में प्रेजेंट होए कंपलसरी है। हुआ सबसे पहले मैं देखलो मारतोल खेलना, जेकर में आदमी अन ऊपरे जाए के उलट जात रहे। छोटे छोटे गाड़ी के 50 रुपया सेल में बेचत रहे और मैं धैर रहो 40 रुपया। जाति के साथ सबसे पहले खाली हमीन अंडा रोल, जेकी बकवास रहे। ई देखा राम ढिलवा, जेकर में चढ़े के लिए मोर दम नखे। हुआ नागराघाटा कर महाराजा भी अपन घोड़ा मन के सवारी कर काम में लगाए दे रहे और पैसा कमात रहे। मोर दादा के हिया चढ़े कहलो तो साथे साथ जवाब दे देलक कि अब मैं जवान हो गेलो। हुआ घूमत ही रही कि पुलिस गाड़ी लेके एगो छोटका हवलदार आई गेलक और हमीन के कुदाए देलक। फिर मोर दादा के डिस्को चढ़वास लगलक और टिकट काटलक और चढ़ के खूब चिल्लालक। मोर तो पाया नखे भाई, मोई और जान तो खाली कपड़ा कादो में गंदा करे का रही, कोनो में चढ़े कर हिम्मते नखे। मोई गेलो रेलगाड़ी बटे और चिड़िया कर पाइक में 4-5 ठो फोटो खिंचलो। नौका कर ऊंचाई देख के तो कलेजा में दर्द हो गेलक। और दू वाला छुआ मन कर खेलना मोर ले ठीक हुई, पर मोके शोभा नहीं देवी। साइक वाला दुकान में 60 रुपया दे के 20 रुपया कर कांच ग्लास लेके आलक मोर दादा। So proud of him. हुआ मैं मिललो ई 3 गो चेंगना मन से जेमन बहुत क्यूट रहे। गरीबी इतना है कि एगो पान के भी 2 जन भागा होई के खाली। मोर दादा किनलक टोपी, फुटबॉल प्लेयर है के नहीं रौद लगेला। मेला घूम घुमाई के टोटो में चढ़ के घर लगिन रवाना हुई दिली। तो आज का वीडियो खत्म, tata bye bye. Video अच्छा लगला खाली लाइक और शेयर करके जाबा।